شوي بابا ورا خليوكا ما ينا ما سره جگه ولې صبر وکړه چې زه کلیار سره بتاوم خو ما ته جواب راکړه چې کلیر څه تاسو شو ته خو دا ها کنه کې چپ ځل سکے زمای چې ایټه کوچ میس نه کړه او بیا جان جگه شو خو بس صحیح کنه چې دا سره سړی بیا کانفیډنس یو کار ته سره रेडी चुप रहे रेडी रेडी ऑल कंसल्ट फिर हम टारगेट को हिट कर रहे हैं जा बिस्मिल्लाह बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ बैठ जाओ उठना नहीं है ऑल कंसल्ट बैठ जाओ कोई भी ना उठे ठीक है ना नारा तकबीर गुड सर गुड थैंक यू सर थैंक यू सर थैंक यू सर थैंक यू सर मैंने घंटे लगाया लेकिन नहीं सर बिल्कुल ऑल कंसर्न अपनी जगह से नहीं है ठीक है ना जब तक टाइगर जब तक रिप्ले नहीं करता आपने अपनी जगह पे रहें शाबाश